सीएम तो बण गया, भणो घणी सुविधा को करी? देख बेटा, रुलियार बात नी करनी, एड़ी फीटी बात मेरा करी तो मैं भूंडो कोई मिनख नी है। एड़ी जे हुगली बातों करो थे थोरे घरे ने मोरे घरे, थोरे काम काज होई ने आवो ही को। अरे तो यूं नी, एड़ी के करी सुविधा? एड़ी के सुविधा के करी, आपो घर में लूण मिर्च कहता। देखनी को आन भाई, है तो अशोक जी आन आपो घर में लूण मिर्च वापरे, हल्दी धोणा आई को आन, हैं? बपराया। ए तो बपराया, हैं? तो पछे, एन पछे आपो घर में बगार तेल के तो। तेल को। तेल को। देखनी को। देखनी को आन आपो घी को बगार देवता। एन क्यों रावड़ी दही पी परान रात काटता। रात काटता। एन अशोक जी है आन आपो के कहने मत बड़े घर में आग आलो भगोलियो चढ़ियो। चढ़ियो। हैं? एन पहला लाइट आवती तार फाड़ता। फाड़ता। एन तार घाल लगाणो यहाँ रे कोई नी, हमें तारो माथे बोले ताशो रमो नी रे। घणी सुविधा करी है। देख करुड़े काम माथे की धूड़ नी फेरनी, धूड़ फेरो ने रोम नाक डोंडी माथे बैठो हैंग देखे बिड़दा। एड़ो काम नी करनो आपो। काल बो थे टिकट लावण गया ने वेदई का टिकट मिलियो को मिलियो? अरे टिकट आपो नी दे, किन देणो? टिकट तो आपो नी देणो, दे दियो आपो ने। और हूँ आपो के बे जा परो आपो गयो ऑफिस, टिकट वाली ऑफिस गयो। ठीक है, जको साहब बैठा ने आपो ने टिकट झिला दियो। और झिला परो आपो ने कह दियो, तू जा परो बस चढ़ जा के अहमदाबाद वाली। बे मजूरी घणी है, मजूरी करके। ओए बस वालो दियो यो? बस वालो दियो, अरे। बे अहमदाबाद जा, मजूरी घणी है कहते। अरे बिड़दा। हाँ। बूढ़ियो बापड़ो, राबड़ी घणी पाई मिनकों ने। हाँ, मिनकों ने राबड़ी घणी पाई, हम आपो होरा। आपो जनई होरा, बूढ़ियो बजम आपो होरा, बाकी बूढ़ियो जे राब नी पावता नी तो आपो भाईड़ा दोरा ई टेम। पर आपो यो देखे नी। हाँ। कोई राबड़ी पावण वाली छोड़ो, जे कोई पीतो तो जान ढोलाई हो। ढोलाई। कीकर होई है साहब जी, देख लो हमें। हमें औलाद होई पोंगली न कोई। हाँ, कोई लूली लंगड़ी होई। काल बा हगी थोन क्यों ठोके, के ठेरमा ठोली करी थी? अरे ठेरमा ठोली की को करी भाई बिड़दा। हाँ। तो के हूँ ई रोज बैठा आरे में चा पिए। हाँ। तो ई रोज दिन मैं भाई समाचार पूछ्या, मैं को मैं छोड़ थोरे। केड़ा के? केड़ा के। जड़ अठी पाए तो हगी कोल्ड ड्रिंक बार बड़ी उबी तती उड़ी तावड़े में। हाँ। आर दबार पाड़ी काट दी। ओ तो ठीक है के बिड़दा हूँ छोड़ा ना गयो, अगर ते छोड़ा नी ना तो नी, तो हगी काल मार छोड़ देती पाइड़ा। आ, मैं आली बात, एड़ी कोजी बात होना में करनी ही नी। अरे, मैं उकल गयो न रही जो कोनी, केन लिखिया लेख केती कुटाले नी हो। अरे दम जी, धीणो के है थारे? धीणो तो भाईड़ा एक घोनो है, दो एक गायों दुआवे है। हाँ। घोन रे एक दूध कितो को है? घोने दूध घणो ही है, और 5-6 किलो दूध कर दे। ओहो, एक टेम को कर दे, हैं? ना, ना, 10-15 दिन भेळो करो नो जी वो। तो भैं कोन? अरे, दे तो भैं घर में ही को राखो नी, जे भैं होवे नी। हाँ। जके मिनख ने तो भैंसियाणी को करो, दे तो बात करो घर में राखण की। जना ही बोंडा फेरो। अरे दम जी, आज कीकर आया? हूँ लेर आया हूँ टेट। तो के करो? मेरे भाईड़ा थोड़ी पया की जरूरत है, तू खड़ाई करा ले कन। खड़ाई डोबो, मेरे तो खेत ही कोन, के करूं? तो पया दे रहा, मने तो पया मत बड़े। मोड़ पड़दादो एक बात कह गया। के कहन गया? के रोटी आपो हरमेश धा पर खावणी, पढ़ाई चाहे होवे चाहे नी होवे, अगर रोटी आपो धा पर खेवो नी तो मो गाढ़ हो ने कमान तो होरो खेवो। नीति तो पो घे को ना। बात हाची है, पर कहवता दादो। कहवता जक कहवता। हाँ।